ਭੈਣ ਸਾਹਿਬ ਦੇ ਨਾਲ ਹੱਸਦੇ ਰਹੋ, ਵਸਦੇ ਰਹੋ, ਖਾਂਦੇ ਰਹੋ, ਭਾਜੀ ਜਿਉਂਦੇ ਰਹੋ जनाब। गुड मॉर्निंग, वेलकम टू आवर शो। मैं हूँ आपकी होस्ट साहिबा और मैं जी जान रैम्बो, अपना केटरन रैम्बो साहिबा के संग। अच्छा जनाब अली, अज असी बैठ के प्रोग्राम कर रहे हैं। असी क्या कि जरा थोड़ा जिहा रूटीन तो हट के काम करिए। और अज साडे मेहमान साडे नाल ही ने जी, और एक ऐसी फैमिली जी जिन्हें अपना फाइबर ग्लास के काम शुरू किया है। इन्होंने वाले साहब ने काम शुरू किया सी भुट्टो साहब के दौर में, और उस बाद अपने बच्चों भी उन्होंने तरबियत दी है, या ये आप सीखे ने या उन्होंने सिखाया। इन्हों को गल करके पूछांगे जी। पूरी फैमिली है जनाब साढ़े नाल, जनाब ज़िशान भट्ट, इरफान भट्ट और उन्होंने वालदा साहब। की हाल है जी? ठीक ठाक जी, आए ना जी। अच्छा, जिस तरह थोड़ा जिहा सानू पता चलिया कि तुहाडे वालिद साहब काम करते सन, उस वेले कि नवा नवा काम सी है इस मुल्क नहीं, असल में उस वक्त जब मेरे फादर ने काम शुरू किया था तब तो फाइबर ग्लास था ही पाकिस्तान में, तो पेपर मेशी में हम लोग काम करते थे। मेरे फादर ने 2 स्ट्रक्चर बनाए थे जो भुट्टो साहब अमेरिका लेके गए थे, तो वो तकरीबन लाइफ साइज में थे, और पेपर मेशी में लाइफ साइज में काम करना बड़ा मुश्किल होता है। और खैर वो मेरे फादर ने 2 स्ट्रक्चर बना के दिए, मुगल सोल्जर, और वो अमेरिका के म्यूजियम में है। और इस तरह यानी कि काम स्टार्ट हुआ। मेरे फादर अपने बचपन से ही काम करते थे। पहले वो आटे से चीज़ें बनाते थे और अपने घर में रखते थे। फिर आहिस्ता आहिस्ता जब अम्मी से शादी हुई उसके बाद फिर मेरी मदर तो ये काम नहीं करते थे, लेकिन फादर को देख देख के फिर इन्होंने भी वो काम सीखा। तो फिर ये फादर के साथ काम इनके हाथ बटाते थे साथ। फिर जब हम लोग अब माशाल्लाह जवान हुए उसके बाद हम लोग ये काम करते हैं। और वालिद साहब की सिखाया उन्होंने? नहीं, ये आप समझने के घर में एक माहौल था जो हम लोग सारे इनके आर्टिस्ट बन गए। ये घर का एक माहौल था। मैं स्कल्पचर वगैरह करता हूँ, मदर आगे उसको फाइबर ग्लास में उसके मोल्ड और उसमें से पीस निकालते हैं। ज़िशान साथ कलरिंग वगैरह अभी पढ़ भी रहे साथ, और इस तरह यानी कि हम लोग सारे एक टीम वर्क के साथ काम करते हैं। मेरे अच्छा, आपके बारे में ये हमें बताया कि ऑयल पेंटिंग, आर्टिस्टिक कुरानी आयात और स्कल्पचर, जी बिल्कुल, और फाइबर ग्लास का करते हैं। तो कुरानी आयात का अब देखिए, जैसे एक आयत है अलम मुफ्ताह अब्वाबा रस्ते का, तो वो हम लोगों ने इस तरह मेरे फादर ने उसको स्केच किया, फिर मैंने उसको पेंट किया आगे, तो वो दरवाजे और चाबी बन जाती है। यानी कि वो आपको अगर जो बंदा आयत को नहीं भी समझता लेकिन वो उसको देखेगा तो उसको एक समझ आएगी कि ये कोई इसका ये मतलब है कि दरवाजे और चाबी बनी हुई है। फिर इस तरह हम लोगों ने एक आँख बनाई, एक हॉस्पिटल है डिफेंस में, वो देखे तो आँख है लेकिन पढ़े तो आयत है फबी रबी तुम आँख का जबान के। आँख भी जो है वो एक अल्लाह ताला की बहुत बड़ी नेमत है। अगर आँख ना हो तो इंसान कुछ भी नहीं है अगर देखा जाए तो इस तरह यानी कि हम लोग कोई भी चीज आयत का मतलब तुसी ओदी छवि बना के तुसी दिखा देते हो। आयत लिखी जाती है लेकिन ओदा मकसद जो है वो मतलब जो है तुसी ओदी तस्वीर ही चला दे। जी बिल्कुल, उसको हम लोग ये आइडिया आप खुद ही क्रिएट करते हैं सब मिलकर? जी, असल में ये होता है कि मेरे फादर के ज्यादा आइडियाज होते थे। वो ये जमीन पे पानी गिरा हुआ है वहाँ से स्केचेस करते थे, दीवार पे वो गली खराब हुई होती है, पेंट खराब हुआ वहाँ से स्केचेस करते थे। बादलों से भी? जी बिल्कुल, हम लोग गुजरते थे तो दीवार पे निशान लगे हुए, हमें नहीं आइडिया कि क्या है, लेकिन जब फादर उसको स्केच करते थे तो वो वक्त में हमें दिखाते थे, यार देखो ये लड़का है, ये लड़की है, ये घोड़ा है, ये जो भी, तो हमें साफ महसूस होता था हाँ कि भाई वो उस जगह पे वो निशान है और वो बना हुआ है। यानी कि इस तरह वो करते थे। ज्यादा आइडियाज फादर के होते थे, फिर आगे हम लोग उसको करते थे। लेकिन अब ये कि आइडियाज कुछ उनके भी हैं, कुछ मेरे अपने भी आइडियाज हैं, उसको मिलके फिर हम लोग करते हैं काम आगे। लेकिन आप भी उनके स्केच जितने हैं कि वो अगर चाहे तो हम किताबें वगैरह छपवा सकते हैं ताकि नेशनल कॉलेज या इधर वगैरह में काम आ सके। इतने मेरा ख्याल है कि 50,000 या लाख के करीब मेरे पास स्केच होंगे जो उन्होंने बनाए हुए हैं। तो पेंसिल स्केच, जी पेंसिल स्केच। आप कभी इनके स्केचेस देखें, आपको इतना मजा आता है स्केच को देखने में। आप देखें, एक मेरे फादर ने स्केच किया कि जो मिर्जा गालिब का दिखाया कि वो बैठा हुआ अपने अशार लिख रहा है और उसकी बीवी जो है वो उन्हीं कागजों को पकड़ रही है और वो उसको उसके साथ चूल्हे में हंडियां पका रही है। पैसे नहीं जी, तो यानी कि इस टाइप के उनके स्केचेस होते थे। फिर
وہ شاعری پہ گانوں پہ مختلف پروین شاکر کی ایک وہ ہے غزل ہے اس پہ اسکیچ کیے ہوئے ہیں. یعنی اس طرح کا ان کا ایک اسکیچ میں پوری ایک اسٹوری. جی بالکل ایسی ہے. جو عرفان بھائی نے بھی آپ کو بتایا ہے کہ وہ بکر سولجر بنائے تھے وہ جگہ امریکہ میں انگریزی میں اس پہ جو نا ابو کو جو ہے ایک پرائز آف پرفارمنس جو ہے وہ ملنا چاہیے تھا گورنمنٹ کی طرف سے, تو وہ نہیں ملا. وہ نہیں ملا ہے. اور پیپر مشن میں بنے تھے جب یہ بچے چھوٹے تھے اس وقت, تو وہ میں نے اور ان کے ابو نے تیار کیے تھے, تو اتنا مشکل کام تھا وہ بنانا. ہم نے جو ہے ایک اچھے لیول پہ کام کیا ہے پی ایم ایل کے لیے, غلام حیدر حسین صاحب کے لیے, اور یہ جو ہے نواز شریف صاحب ان کے لیے جو ہے کافی کام کیا تھا. ابھی ہم نے بتا رہے تھے آپ کوئی کمپٹیشن بھی ہوا تھا اس میں آپ. جی میں گورنمنٹ آف پنجاب کی طرف سے گیا تھا ایران, وہاں پہ ایک فلاور کمپٹیشن تھا مشہد شہر میں ان کے, تو وہاں پہ 14 کنٹریز تھے جس میں ہم لوگوں نے پارٹیسپیٹ کیا پاکستان کی طرف سے, اور اللہ کا شکر ہے ہم لوگوں کو فرسٹ پرائز ملا. فرسٹ ٹائم میں وہاں پہ گیا تھا ایران میں, اور فرسٹ ٹائم میں ہمیں فرسٹ پرائز ملا, اور بڑی آنر دی انہوں نے, بڑا ہماری رسپیکٹ کی, اور پاکستان میں اللہ کا شکر ہے کافی رسپیکٹ ملی اس کام کی وجہ سے. ابھی ریسنٹلی میں نے ایک گھوڑا ٹانگا بنایا, وہ مینار پاکستان سے تھوڑا پہلے پیر مکی صاحب کے اپوزٹ سائڈ پہ سرکولر پارک بنی ہے گورنمنٹ کی طرف سے, وہاں پہ میں نے ڈسپلے کیا. پھر اس کے علاوہ نشہرہ کینٹ میں ہم لوگوں نے ایک سولجر بنایا تھا 1965 کا, اس کی جو گن, اس کی ہیلمیٹ, اس کی پانی کی بوٹل, ہر چیز جو 1965 میں یوز ہوتی رہی وہی ہم لوگوں نے اس کو اسٹڈی کر کے بنایا. تو اس طرح کا یعنی ہم لوگوں کا سارا ایک کام ہے, اور اللہ کا شکر ہے, اللہ تعالیٰ کا ایک گفٹ ہے ہم لوگوں کو یہ. کتنے بہن بھرا ہو؟ اسی جی ہے 4 بھائی ایک بہن. ایک بہن کے بعد سارے گھر سے بھی کام کرتے ہیں؟ جی بالکل سارے, کوئی کام نہیں. مسئلہ ہے کہ آرٹ جو ہے نا وہ سارے ملک اور اپنا نا گزارا نہیں کر سکتے. ہاں جی, تو بس وہ کام ضرور کری دا جدو ملتا ہے کرتے ہیں, لیکن اس کے علاوہ لیکن آپ شوق کے لیے کر سکتے ہیں نا, کوئی آپ کا سائڈ بزنس وغیرہ؟ سائڈ بزنس کوئی نہیں ہے, لیکن یہ کہ کوشش کرتے ہیں آرٹ سے ریلیٹڈ کوئی بھی کام ہو. اس لیے میں پینٹنگ بھی کر لیتا ہوں, میں اسکلپچر بھی کر لیتا ہوں, ہم لوگ وال بھی میورل بھی کر لیتے ہیں, گلاس کے اوپر بھی کام کر لیتے ہیں. جو بھی کام آرٹ سے ریلیٹڈ ہے وہ ہم لوگ کر لیتے ہیں. اچھا, گھر کا جڑا خرچہ ہے وہ اسی کام میں سارے چلا رہے ہیں؟ کوئی اور بزنس نہیں, اور کوئی بھی بزنس نہیں ہے, بس اللہ کا شکر ہے کہ ایک سرکل چل رہا ہے. ویسے میں تو ایسا نہیں کہ کتابیں چھپن مطلب والا نہیں ہے, اگر بالکل چھاپ جن نہیں تو انہوں نے کافی لوگوں نے گورنمنٹ جو ہے وہ ہماری مدد کرے. ہم ایک جو ہے ایک آرٹ گیلری بنائے اور ایک اکیڈمی ٹائپ, تو جو ہے نا گورنمنٹ مدد کرے, اگر گورنمنٹ مدد کرے تو جو ہے نا نیو ٹیلنٹ جو ہے جو سیکھنا چاہتا ہے وہ ہم سے جو ہے نا بہت زیادہ سیکھ سکتا ہے. ہاں, آپ لوگ سکھا بھی سکتے ہیں, بالکل ٹیچ کر سکتے ہیں باقاعدہ. بے شمار اسکیچز ہیں, ہم لوگوں نے ان کو یعنی کہ گنتی تو نہیں کی, لیکن اتنے اسکیچز ہیں اگر ان کی بکس چھپیں تو مجھے لگتا ہے کہ وہ پوری دنیا میں شاید ایسے اسکیچز نہ ہوں جو ان کے آئیڈیاز ہیں, جو ان کی جو اس کے اندر ایک تھیم ہے ان کا, وہ ڈفرینٹ ہے بالکل. عام بندہ سوچ بھی نہیں سکتا وہ چیز. ویسے ہی انہوں نے سوچ کچھ علیحدہ تھی. اچھا, یعنی کہ بالکل جس طرح ایک آرٹسٹ جو اپنی جگہ کے سن ہر قسم کا انہوں نے مطلب کی مطلب ہے, جیسے جو ہے انہیں جو ہے نا کیمسٹری بھی آتی تھی, اسٹرالوجی بھی آتی تھی. اب وہ جو ہے کیمسٹری اور اسٹرالوجی جو ہے وہ میں نے سیکھی ہے ان سے. اچھا, اور جو ہے جو وہ بتاتے تھے اب تقریباً جو ہے میں وہی بتاتا ہوں لوگوں کو, اور لوگ جو ہیں وہ مجھے کہتے ہیں کہ آپ صحیح بتاتے ہو, جو بھی میں انہیں بتاتا ہوں کیمسٹری کے. تو آپ لوگوں نے باقاعدہ کوئی ٹیچنگ اسکول کھولنے کا نہیں سوچا؟ اس کے لیے ایک لازمی بات ہے کہ اماؤنٹ کی ضرورت پڑتی ہے. کہ گھر میں تو شاید اتنا اچھے طریقے سے نہیں ہو سکتا, کیونکہ لازمی بات ہے اس کے لیے تھوڑا سا انویسٹمنٹ کی ضرورت ہے. تو ہم لوگ چاہتے تھے کہ کوئی ایسا ہوتا, میرے فادر کی زندگی میں ہونا چاہیے تھا یہ سارا کچھ. ہمیں بلکہ اس چیز کا افسوس ہے کہ ان کو ایک آنر ملنی چاہیے تھی. دیکھیں آرٹ بھی میرے فادر رہے, انہوں نے ہاشمی گھرانہ آپ کے گھر آنے کے لیے یہاں والے فلم اس میں ایسوسیٹ ڈائریکٹر تھے وہ. پھر اس کے علاوہ سبطین فضلی صاحب کے ساتھ بہت سی فلمیں انہوں نے کی. پھر میرے پھوپھا ہیں دلجیت مرزا, ان کے ساتھ کافی فلمیں کی. یعنی کہ آرٹ سے شروع سے وہ ریلیٹڈ رہے, افسانے لکھتے رہے.
1955 56 में उनके काफी अफसाने वगैरह आते थे अखबारों में। फिर उसके बाद ये जो टैक्सीडर्मी यानी कि ये जो करते हैं स्टफिंग वो करते थे, लेकिन वो स्टफिंग जो है वो अबू ने छोड़ ही दी क्योंकि अच्छा ब्रेक का वेला है, ब्रेक तो बाद गल करना है। जी मिलते हैं ब्रेक के बाद। जी हाँ जी, मॉर्निंग टाइम पॉइंट साहब के नाल हंसते रहो, हंसते रहो, खाते रहो, जीते रहो जनाब। साढ़े नाल हमारे साथ एक आर्टिस्ट फैमिली बैठी हुई बैठी है। है जी। अच्छा आप बता रहे थे कि फिल्म से भी आपका कुछ किसी हद तक ताल्लुक है। अच्छा फिर वो स्टफिंग जो है वो अबू को आती थी, लेकिन अबू ने इसे जो है ना उसे छोड़ दिया क्योंकि अबू ने कहा कि किसी की जो है जिंदगी को क्यों खत्म करना है, अगर मैं खुद ही जो है उसे प्रमोट कर सकता हूँ, खुद उसको उसका जो है स्ट्रक्चर बना सकता हूँ, किसी भी जैसे हॉर्स वगैरह, घोड़े वगैरह, हाथी वगैरह इस तरह का वो अगर खुद बना सकते हैं तो किसी को क्यों मारना है, इसलिए उन्होंने स्टफिंग पे छोड़ दी। स्टफिंग छोड़ दी। तो आगे आप लोगों का वालिद की तरह जैसे कि वो आप पेंटिंग भी कर रहे हैं और एक नक्शे कदम पे चल रहे हैं, तो फिल्म की तरफ आने का कोई नहीं बना? देखिए जी, अभी हमारी जो फिल्म लाइन है वो शायद सॉरी टू से देखिए वैसी नहीं है जैसी होनी चाहिए थी। बंदे अगर देखें बंदे को अच्छा चांस मिले तो इंसान कर सकता है, लेकिन मसला ये है कि अभी वो माहौल भी नहीं है, वो वैसे लोग भी नहीं है। जो मेरे फादर बताते हैं कि जब 70s की शायद बात है, उस टाइम में बड़े पढ़े लिखे लोग थे, बड़ा यानी कि काम करते थे। अभी वो चीजें खत्म हो गई हैं, लेकिन शायद अब कुछ बेहतर हो रही है इंडस्ट्री हमारी आगे से। ये है इंटरेस्ट टीवी प्रोडक्शन में, सारा मैं एनसीए से टीवी प्रोडक्शन में करूँगा। ਵੱਡੀ ਫੈਮਿਲੀ और ਇਹਨਾਂ ਦੇ ਵਾਲਿਦ ਸਾਹਿਬ ਦਾ ਬੇਤਾਸ਼ਾ ਕੰਮ ਹੈ। ਬਕਾਇਦਾ ਇੱਕ इदारा बना सकते हैं, इंस्टीट्यूट बना सकते हैं, लाइब्रेरी बना सकते हैं, इतना ज़्यादा काम है। और इन्हों की वालदा साहिबा चाहते हैं कि जी वो अपनी बुक शाया करना चाहिए। बिल्कुल आफ्ताब भट्ट साहब से बुक शाया करना चाहते हैं। उन्होंने कई हज़ार स्कैचेस ने जिन्हें वो अपना सामने लिया चाहते हैं लोगों के, और एक ऐसा अदारा बनाना चाहते हैं कि जी जिहदे विच इस फन नूं जिहड़े वो अगे लैके जा सकें। और पूरी फैमिली जिहड़ी है इस काम में जनाब जुटी हुई है, जनाब इन्हों अगे लै। अच्छा कोई और खास गल नहीं जानती होगी? पेपर में स्टिच करने का काम जी आपस में मतलब मिलके साथ, लेकिन मैं फाइबर ग्लास चलना, फाइबर ग्लास भी करनी जो भी काम है। स्कल्पचर वगैरह मेरा है बेटा करता है इरफान, और मैं सांचा वगैरह मेरा बड़ा बेटा फरहान वो बनाता है, नाल मैं मिलके बनाने। फिर उन्होंने सफाइयाँ ये वो जो भी करना होता है, यानी कि मेहनत से बहुत है इस काम में, लेकिन अल्लाह के फजल नाल फिर भी कर ही लेने, यानी कि मुआवजा मिल जाता है। मेहनत ऐना तो नहीं मिलता, पाकिस्तान ही जाना मुआवजा नहीं गा, और बस गुजारिश समझो हो जाता है। लेकिन यह है कि जिस तरह मेरे मियाँ चाइनीज हम है कि वो बड़े आर्टिस्ट बहुत, और होर ज्यादा दुनिया